रिकॉर्डिंग स्टूडियो आमी। खोजता रे बोका बकरी लॉकडाउन में खोजता रे बोका बकरी लॉकडाउन में presented by Bihari Films। खोजता रे बुका बकरी लॉकडाउन में अरे खोजता रे बुका बकरी के लॉकडाउन में भंडारी कहे मिलल बाटे फाका एही से भी रावण चाहे बकर सटावा भोला भंडारी कहे मिलल बाटे फाका एही से भी रावण चाहे बकर सटावा और ना उजाला ये गराउन में अरे खोजता खोजता रे बुका बकरी लॉकडाउन में अरे खोजता रे बकरी लॉकडाउन में। माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी।